जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। कोरोना के नवा वेरिएंट के वजह ले अंतर्राष्ट्रीय उड़ान मा 15 दिसंबर तक लगिस रोक। महाराष्ट्र मा एट रिस्क देश ले आए वाले यात्री ला 7 दिन के क्वारंटाइन जरूरी, खर्च घलोक यात्री उठाही। केजरीवाल सरकार के बड़े फैसला, दिल्ली मा 8 रुपया प्रति लीटर सस्ता होही पेट्रोल। कांग्रेस के मांग, आंदोलन के दौरान मारे गए किसान के परिजन ला 5 करोड़ रुपए के मुआवजा दे सरकार। कमर्शियल एलपीजी सिलेंडर 100 रुपया हुइस महंगा। नीदरलैंड, ब्रिटेन ले आए चार यात्री कोरोना संक्रमित, जीनोम सीक्वेंसिंग बर भेजिस सैंपल। पराग अग्रवाल के ट्विटर सीईओ बने म पाकिस्तानी उड़ात हे अपन मजाक। राजधानी म 3 दिसंबर ले चलाए जाही नशा मुक्त अभियान। राजधानी म खेत के पेड़ म फंदा म लटकत मिलिस अज्ञात युवक के शव, जांच म जुटिस पुलिस। मथुरा म देव मुरारी बापू के हाई वोल्टेज ड्रामा, गिरफ्तार करे बर पहुंचिस पुलिस के चाकू लेके दीस आत्महत्या के धमकी। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।